പ്രത്യേകിച്ച് നമ്മുടെ അഡ്മിൻ ശരിക്കും ഗ്രൂപ്പിൽ ഗ്രൂപ്പില് കണ്ടും കണ്ടുമ്പോ എനിക്ക് സ്വന്തം ഒരു അനുജനെ പോലെ തോന്നി വളരെ വളരെ സന്തോഷം സ്നേഹണ്ട് കണ്ടു വളരെ ഇഷ്ടപ്പെട്ടു പിന്നെ പുറത്തുനിന്ന് ഞങ്ങൾ വേറൊരു കാര്യത്തിനൂടെ വന്നു ഇങ്ങനെ ഇങ്ങനെ കൂടാൻ ഒരു ദൈവത്തിന്റെ ഒരു അനുഗ്രഹമായിരിക്കും പിന്നെന്താണ് എല്ലാവരെയും കണ്ടു വളരെ സന്തോഷം ഇനി എല്ലാവരും നിങ്ങൾ അങ്ങോട്ട് ശരി അത്ര ഞാനെങ്കിലും ദോഷം ചെയ്തോ ഞാൻ ആരെയും അറിയുന്നില്ല ഞാൻ 8 മണി കഴിഞ്ഞിട്ട് 3 മണിക്ക് ഉള്ളതായിട്ട് വന്നതാണ് അല്ല നമ്മളെ കുഴിചേച്ചിട്ട് അല്ല നമ്മളെ കുഴിചേച്ചിട്ട്

सूर्यस्पर्धि किरीटमूर्ध्वतिलकप्रोल्भासिपालान्तरम् कारुण्याकुलनेत्रमार्द्रहसितोल्लासं सुनासापुडं गण्डोद्यन्मकराभकुण्डलयुगं कण्ठोज्ज्वलत्कौस्तुभम् त्वद्रूपं वनमाल्यहारपटलश्रीवत्सदिप्रं भजे केयूराङ्गदकङ्गणोत्तमहारत्नाङ्गुलीयाङ्गित श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदाशङ्खारिपङ्गेरुगां काञ्चित् काञ्जनकाञ्जिलाञ्छितलसत्पीताम्बरालम्बिनी आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छिदम् यत्रैलोक्यमहीयसोऽपि महितम् सम्मोहनं मोहनाल् कान्दं कान्तिनिधानतोऽपि मधुरं माधुर्यधुर्यादपि सौन्दर्योत्तरत्वापि सुन्दरतरं त्वद्रूपमाश्चर्यत्वाप्याश्चर्यम् भुवने न कस्य कुतुकम् ष्णादिविष्णो विभो तत्तादृमधुरात्मकम् तव वपुः सम्प्राप्य सम्पन्मयी सा देवी नास्ते स्वभक्तेष्वपि तेनास्यात कष्टमच्युत विभोव त्वद्रूपमानोज्ञकप्रेमस्थैर्यमयाल् अचापलबलाल् चापल्यवार्तोदभूल् लक्ष्मीस्तावकरामणीयकहृदैवेयं परेष्वस्थिरेत्यस्मिन्नन्यदपि प्रमाणमधुना वक्ष्यामि लक्ष्मीपते ध्यानगुणानुकीर्तनरसासक्ता हि भक्ता जना तेष्वेषा वसति स्थिरैव दयितप्रस्तावदत्तादरा एवं भूतमनोज्ञतानवसुधानिष्यन्दसन्दोहनं त्वद्रूपम् परचिद्रसायनमयं चेदोहरं श्रण्वताम् सद्य प्रेरयते मतिं मदयते रोमाञ्जयत्यङ्गकम् व्यासिञ्जत्यपि शीतबाष्पविसरैरानन्दमूर्च्छोद्भवै एवम्भूततया हि भक्त्यभिहितो യോഗ സ യോഗ ദ്വയാൽ കർമ്മജ്ഞാനമയാൽ ഭൃശോത്തമതോ യോഗീശ്വരൈർഗീയത സൗന്ദര്യസാത്മക ത്വി ഖലു പ്രേമ പ്രകാശാത്നികർശ്രമമേവ വിശ്വപുരുഷർഭ്യമാവല്ല निष्कामं नियतस्वधर्मचरणं यत्कर्मयोगाभिधं तद्दूरेत्यफलं यदौपनिषदज्ञानोपलभ्यं पुनः तत्त्वव्यक्ततया सुदुर्गमतरं चित्तस्य तस्माद्विभो त्वत्प्रेमात्मकभक्तिरेव सततं स्वादीयसे श्रयसे अत्यायासकराणि कर्मपटलान्याचर्य बोधे भक्तिपथेऽथवाप्युचि ददा आयान्दि किं तावदा क्लिष्ट्वा तर्कपथे परं तव वपुः ब्रह्माख्यमन्ये पुनः चित्तार्द्रत्वमृते विचिन्त्य बहुभिः भी, सिद्ध्यते जन्मान्तरैः त्वद्भक्तिस्तु निर्मज्जनेन स्वयं सिद्ध्यन्ति विमलप्रबोधपदवीमक्लेशतस्तन्वती सद्यसिद्धिगरी जयत्ययि विभो सैवास्तु मे त्वत्पदप्रेम प्रौढिरसार्द्रता द्रुततरं वातालयाधीश्वर